इस हफ्ते में सखाने आह्ली आं भटकन रौह्ने दी मानसिकता उप्पर। ओह् गलत मानसिकता जेह्ड़ी असां नी होई सकदी ऐ, जेह्दे कारण अस तदूं जंगलै च रौह्ना जारी रखदे हन, जिसलै असां गी वादे दे देश च होना चाहिदा ऐ। एहो जेहा कोई ऐ जेह्ड़ा वादेआं दे बारे गल्ल करदे होए थक्की गेआ, ओह् कन्नै इ'यां रैह्ने आस्तै त्यार होए? ठीक ऐ, अस शुरुआत करने आं मिश्र ते जित्थै अस अविश्वासी ते ईश्वर तो बक्खरे होन्ने आं, अस उत्थों बाह्र निकलने आं ते वादे आह्ले देश च जान्ने आं। सारें गी जंगल चों इक निक्की यात्रा करनी पौंदी ऐ। जंगले दी एह्कड़ी यात्रा कामी सुभाव कन्नै जुड़ी दी ऐ। एह् जीव च जीने कन्नै जुड़ी दी ऐ। इक उद्धार ना होए बंदे दा मुड़ी के जन्म निं होंदा, पर जिसलै असां दा उद्धार होंदा ऐ, अस मसीह च मुड़ी के जीवित होन्ने हन, नमें बनने हन। फिर बी अस कामी ते शरीर कन्नै चलने आह्ले होई सकदे हन। ते जिसलै तक अस उस हाल च होंदे हन, अस आध्यात्मिक रूप कन्नै वयस्क निं होंदे। अस अपना जीवन जंगल च भटकेआ होआ गुजारने आं। वादे दी धरती उप्पर रौह्न दा मतलब खाल्ली ईश्वर ने सारे वादे हासल करना निं ऐ, बल्कि एह् कि असां च समझदारी दी इक मात्रा होवे, जित्थै अस जीवन च ना गुजारिये अपने ख्यालां, अपनी इच्छावां ते भावनावां दे अनुसार। अस केह् सोचने, केह् चाह्न्ने आं, कि केह् मसूस करने आं, असां गी जीना चाहिदा ऐ परमेश्वर दे वचन अनुसार, अपने साईं नेईं। असां सारेआं च इक जीव हुंदा ऐ ते असां दा जीव ऐ असां दा मन, असां दियां इच्छावां ते असां दियां भावनावां। ते असां दा सोह्ना जेहा मुखड़ा दसदा ऐ ओह् सारियां गल्लां जेह्ड़ियां असां दा जी मसूस करना ऐ। में चाह्न्नां, में सोचना, में मसूस करना। अस इस्राएलियां दी गलत मानसिकता दे बारे च गल्ल करदे आए हन, जिदे कारण ओह् 40 सालां तक जंगल च भटकदे रेह्, इक एहो जेही यात्रा करन लेई जिस च 11 दिन लग्गे हे। इस करिके अज्ज तिन्न बच्चे हन, इस करिके अज्ज अस शुरू करगे अठमें गलत रुख कन्नै, जेह्ड़ा इस्राएलियां दा हा, जिस उ'नें गी ओह् हासल ना करन दित्ता जेह्ड़ा प्रभु पैह्ले तो ही उ'नें गी देना चांह्दे हन। प्रभु मिगी सीस निं देई सकदे, कि'यां कि में ओह्दे काबल नेईं। एह् सच्च ऐ कि अस ओह्दे काबल निं हुंदे, पर इसदा मतलब एह् निं ऐ कि प्रभु असां गी आशीष निं दिंगे। आमीन। तुसां गी उसदी ओर ताकना बंद करना ऐ जेह्ड़ा तुस गलत करदे हो, उस ओर दिक्खना शुरू करना ऐ जेह्ड़ा उ'नें स्हेई कीता ऐ। आमीन। हुन इफिसियो 1:4-5 इक बहुत ही सोह्ना वचन ऐ, जिसी असां गी मिली के दिक्खना चाहिदा ऐ। उसने असां गी प्रेम च चुनी लैता ऐ। ईश्वर ने तुं'दे गी कि'यां चुनेआ? कि'यां कि उ'नें गी तुं'दे कन्नै प्यार ऐ। उसने असल च असां गी अपना समझी के अपने लेई चुनी लैता। एह् नेईं ऐ असां गी उ'नें पर थोपी दित्ता ऐ। उ'नें ने आपूं तुसां गी चुनेआ ऐ। आमीन। ते आहो, ओह् तुं'दे बारे च सब जानदे हन। शुरुआत तो ही तुस उ'नें लेई कोई अजूबा निं ओ, ते ना ही में। ओह् एह् निं गलांदे, "ओ नेईं, मिगी एह् केह् लब्भेआ?" उसने असां गी जगत दे निर्माण तो पैह्ला ही मसीह च चुनी लैता ऐ। क्या अस उसने करीबी प्यार च धार्मिक कम्मां लेई समर्पित कीते दे, उं'दे लेई बक्खरे होए ते निर्दोश होए, उ'नें दे सामने अस प्यार च नाम धराई के उप्पर होए। एह् शायद नाम धराई इक शब्द होए जिस कन्नै तुस शायद परिचित ना होवो। अज्ज अस ओह्दे बारे च थोह्ड़ी गल्ल करगे, कि'यां कि नाम धराई शब्द दा मतलब ऐ शर्म ते दोश ते बदनामी, कलंक ते गुनाहगार ठर्हाना। इस करियै जिसलै अस दोश दी भावना च रौह्ने आं, जेह्ड़ी ईश्वर ने मसीह दे द्वारा दूर कीती होए, असां गी उस तरह जीवन जीन दी लोड़ निं होंदी। फिर बी अगर अस उस तरह जीना चालू रखगे, तदों अस खाल्ली जंगले च भटकना चालू रखगे। अस कदी बी उन्ना नंद निं चुक्की सकगे जेह्ड़ा दिलान लेई यीशु मरे। असां गी दोशां लेई निं बनाया गेआ ऐ। इसलेई असां गी सिक्खना ऐ कि किस तरह जल्दी तो अपनी गलती मनियै ईश्वर कन्नै सैह्मत होना चाहिदा ऐ। जे ईश्वर, तुस स्हेई ओ, में गलत आं, में ओह्दे लेई ब्हाने निं बनांगा। तुस जिन्ने ज्यादा ब्हाने बनाओगे, उन्ने ज्यादा वक्त लेई जंगल च रौह्गे। तुस दूजें उप्पर जिन्ना ज्यादा दोश लगांगे, उन्ना ज्यादा वक्त तुस जंगल च गुजारगे। आमीन। ते अपने बारे च सच्च दा सामना करना मुश्किल ऐ। केई बारी ओह् तुआकी गैहराई तक हिलाई दिंदा ऐ, पर सच्च दा सामना कीते बगैर आध्यात्मिक समझदारी हासल करना नामुमकिन ऐ। दोआं दा चोली दामन दा साथ हुंदा ऐ। असां गी पवित्र आत्मा दित्ती जांदी ऐ बड़े शानदार कम्म करन लेई, चैन देन लेई, सलाह देन लेई, असां दा नेतृत्व ते मार्गदर्शन लेई, प्रार्थना च मदद करन लेई, एहो जिहियां शानदार गल्लां लेई। पर ओह् असां गी इस करियै बी दित्ता जांदा ऐ कि असां गी असां दे पापां दे बारे च दस्सो। इस करियै जरूरी ऐ असां गी असां दे पापां दे बारे च दस्से। इस करियै जरूरी ऐ कि अस अपने अंतःकरण गी कोमल, संवेदनशील रक्खां। एह् जरूरी ऐ कि तुस फटाफट ईश्वर कोला माफी मंगी लो। पश्चाताप दा मतलब एह् निं ऐ पलटना ते दूए पासै जाना। इस करी के अस खाल्ली ओह् दुखी होई के फिर तो जाई के बारी-बारी उसी दुहराने निं आं। एह्दा मतलब एह् ऐ कि तुस प्रभु दी मदद कन्नै उस कन्नै पलटने लेई त्यार हन। तुस शर्मिंदा ओ, पछतांदे पे ओ, उसी दिलै च दबांदे निं पे ओ। पर उसदे बाद असां गी अपने गी दोशी ते अपराधी निं समझना ऐ, कि'यां कि जिसलै अस एह् निं करने हां, अस ईश्वर दे लेई कुसै कम्मै दे निं होंदे। ओह् चाह्न्ने हन कि अस निडर बनियै जानन अस उन्हां च कौन हन। निडरता कन्नै प्रार्थना करो ते विश्वास कन्नै प्रार्थना करना जारी रक्खो कि ओह् असां गी अनुग्रह ते हर उस चीज तो लैस करगे जिसदी असां गी लोड़ होंगी। साढ़े चों किन्नेआं ने अपने जीवन च दोश दा बड़ा अनुभव कीता ऐ? ते में एह् आखने दा जोखिम लांगी कि ओह् हल्ले बी तुं'दे जीवन च इक बड़ी परेशानी ऐ। में जाननी आं, एह् बड़े लंबे वक्त तक मेरे लेई इक बहुत परेशानी ही, ते में बहुत आदर कन्नै गलानी आं कि ईश्वर असां गी इस कन्नै जयवंत बनाई सकने हन। में अजकल बड़ा ही इसदा अनुभव करनी आं, कि'यां कि में ईश्वर कन्नै सैह्मत होनी आं, पश्चाताप करनी आं। में बड़ी शर्मिंदा होनी आं जिसलै एहो जेहा कुछ करनी आं जेह्ड़ा पवित्र आत्मा गी दुखी करना ऐ। पर में जाननी आं, में जाननी आं, में जाननी आं कि ईश्वर चांह्दे हन कि में सक्रिय ते शक्ति कन्नै भरपूर रवां। ओह् नेईं चांह्दे कि में आकड़, दुखी जां डुब्बी जां दया च ते अपने लेई दुखी होंदी रेहां, एह् सोचियै कि में किन्नी भैड़ी आं, बड़ी दुखी आं, में कदें बी कुछ स्हेई निं करी सकदी आं, बगैरा बगैरा। इस करियै आइंदा इस तरह दे कम्म करियै अपना वक्त ना जाया करो, कि'यां कि ईश्वर दी तुं'दे लेई एह् इच्छा निं ऐ। आमीन। चलो अग्गें बधी के बाकी दे वचन पढ़ने आं, कि'यां कि में चाह्न्नी आं कि तुस सारा समझी लो। ते अपनी इच्छा दी सम्मति दे अनुसार असां गी अपने लेई पैह्लें तो ठहराया, नियत कीता, प्रेम असां लेई योजना बनाई गे। यीशु मसीह दे द्वारा अस उसदे लेपा लग पुत्र होन। मिगी ओह् प्यारा ऐ जेह्ड़ा विस्तृत च लिखेआ ऐ, कि'यां कि उस तो अस जानने हां उन्हां ने एहो जेहा कैं कीता, कि'यां कि इस कन्नै उन्हां गी खुशी होई ते एह् उं'दा नेक इरादा हा। सिद्धे तरीके कन्नै आखने आं कि ओह् असां ने प्यार करदे हन, कि'यां कि ओह् एहो जेहा चाह्न्ने हन। एह्दा कोई रिश्ता निं होंदा तुं'दे जां मेरे कम्मां कन्नै। ओह् असां कन्नै उस तो पैह्ले प्यार करदे हन। जिसलै तुसां उन्हां गी अपना मुक्तिदाता मन्नेआ हा, ओह् तदों बी तुं'दे गी प्यार करदे हे जिसलै तुस पाप च डुब्बे दे ही। ते ओह् तुं'दे गी उदों बी प्यार करगे जे तुस उन्हां तो दूर टुरी जंगे ते पापां च मुड़ी जंगे। उन्हां गी तुसां कन्नै प्यार ऐ। उन्हां असां गी अपने कन्नै रिश्ते लेई बलाया ऐ, कि'यां कि ओह् असां गी प्यार करदे हन, कि'यां कि ओह् भले हन, कि'यां कि ओह् दयालु हन, बड़े भले हन। असां गी इत्थों ही शुरुआत करनी ऐ। इसदा मतलब एह् निं ऐ कि अस जी सकने आं उसी पुराने बेढंगे शरीरिक कामी तरीके कन्नै जेहो जेहा अस चाह्न्ने आं, ते फिर बी अस गी ईश्वर दियां सारियां शीशां हासल होंग। एह् जेहा नेईं ऐ कि ईश्वर तुं'दे कन्नै प्यार निं करगे। ओह् तुसां गी हर बेल्लै प्यार करगे, कि'यां कि उं'दा प्यार बिना शर्तां तो हमेशा रौह्ने आह्ला होंदा ऐ। फिर अस सच्ची मुच्ची कोशिश करने आं कि ओह् करन दी जेह्ड़ा स्हेई ऐ, उं'दा प्यार हासल करन लेई नेईं, बल्कि उस म्हान प्यार दे बदले च जेह्ड़ा ओह् असां गी मुफ्त इनाम च दिन्ने हन। अस उन्हां कन्नै प्यार करने आं। में हर रोज सवेरे उट्ठनी आं ते पवित्र आत्मा दे कन्नै कम्म करनी आं। ईश्वर गी खुश करन लेई में वचन गी पढ़नी आं, कि'यां कि उन्हां गी खुश करना चाह्न्नी आं। में ओह् करना चाह्न्नी आं जेह्ड़ा स्हेई ऐ। तुस इस हफ्ते इत्थै आए ओ कि'यां कि तुस स्हेई करना चाह्न्ने ओ। लापरवाह ते पापां कन्नै भरेआ जीवन जीन दा ब्हाना लोड़ने आह्ले लोकी अपनी छुट्टी आह्ले दिन प्रचार सुनन लेई नेईं आंदे। तुस इत्थै इस करियै आए ओ कि'यां कि तुस ईश्वर कन्नै प्रेम करदे ओ ते ओह् चाह्न्ने ओ जेह्ड़ा स्हेई ऐ। पर तुसें गी याद रक्खना ऐ कि स्हेई करन तो तुसें गी ईश्वर दा प्यार नेईं हासल होना ऐ। तुस पैह्ले ईश्वर दा प्यार सारा हासल करी बैठे ओ, जेह्ड़ा ओह् देई सकदे हन। ते जिसलै तुस एह् जानदे ओ, तां तुस एह् जानने ओ कि किन्ना हैरान करने आह्ला ऐ कि ईश्वर तुसां कन्नै प्यार करदे हन। जिसलै तुस सच्च जानने ओ कि तुस किस तरह उसदे काबिल नेईं ओ, फिर अस हरकत करनी शुरू करने आं। उस हैरानी आह्ले कम्म दे बदले च जेह्ड़ा ईश्वर ने असां लेई कीता होंदा ऐ। ते अस स्हेई करना चाह्न्ने आं, ओह् असां लेई शरीर दा इक कम्म जां फर्ज निं बनदा, ना असां गी मसूस होंदा ऐ कि अस ईश्वर दे देनदार हां। आमीन। इस करी केई बारी असां गी लड़ना पौंदा ऐ शैतान दे उन झूठां कन्नै। असां लेई उन असीसां गी हासल करना नामुमकिन ऐ, कि'यां कि असां एह् कीता होंदा ऐ, ओह् कीता होंदा ऐ। कन्नै मुद्दा एह् ऐ कि जे तुस बदली गे, तुसां ने मसीह गी स्वीकार कीता ऐ, जां अज्ज तुस इत्थै आए ओ ते तुस सच्ची-मुच्ची बड़े भैड़े हाल च ओ, तुसां ईश्वर तो बक्खरा इक घटिया पाप भरेआ जीवन बिताया ऐ, पर जे तुस अज्ज बदलने गी त्यार ओ, इक नौई दिशा च जान लेई त्यार ओ, तुसां गी ओह् सारा किश लब्भी सकना ऐ जिदे बारे च में गल्ल करदी पेई आं। अज्ज एह् म्हत्तवपूर्ण नेईं ऐ कि तुसां ने केह् कीता ऐ। जे तुस त्यार ओ ईश्वर गी उसी बदलने लेई, जे तुस हमेशा लेई उस तो मुड़ मोड़ने लेई त्यार ओ, इस करी एह् बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ कि अस ईश्वर गी उस नाम धराई तो दूर करन देइये अपने जीवना चों। दरअसल, यहोशू 5:9 च जिसलै ईश्वर ने यहोशू गी बुलाया ताकि ओह् इस्राएल दे बच्चें दा नेतृत्व करे वादे आह्ले देश दे पासै, उन्हां ने उन्हां गी यहोशू कन्नै गल्ल करदे होई एह् गलाया कि अज्ज तेरी नाम धराई जेह्ड़ी मिस्त्रियां च होई ऐ, में उसी टाली दित्ता ऐ। ते एह् उन्हां गी तां आखेआ गेआ, इस तो पैह्लें कि उन्हां ने जाइयै पैह्ले नगर उप्पर हक जमाया। तुस जित्ती निं सकदे जे तुसां च जित्तने आह्ली भावना निं होंगी। जे तुसां च दोश आह्ली भावना होए ते तुस अपने गी अपराधी समझदे ते हर बेल्लै मसूस करदे ओ अपने बारे च। अपने बारे च बुरियां गल्लां ना करो। अपने बारे च नकारात्मक गल्लां ना करो। तुं'दे शब्द शक्तिशाली होंदे हन। जे हुन एह् वैज्ञानिक तौर उप्पर साबित होई गेआ ऐ ते तुस उस पर मता विश्वास करने ओ जेह्ड़ा अपने गी गलांदे सुनदे ओ, उसदे मकाबले जेह्ड़ा तुस दूसरेआं गी गलांदे सुनने ओ। में एह् मनदी आं कि तुस उस पर विश्वास करने पे ओ जेह्ड़ा में बोले करनी आं। पर जे तुस घर जांगे, इस हफ्ते दे 10 सिक्खे विचारां चों 10 गी लेई के उन्हां गी अपने रोज दे इकरारां च शामिल करगे, तां एह् आखना शुरू करगे, "में ईश्वर दा धर्म हां मसीह च, ईश्वर मेरे कन्नै प्यार करने हन, में उसने काबिल नेईं आं, ते एह् उसी होर चंगा बनाना ऐ। ईश्वर मिगी प्यार करदे हन ते में अपना सारा जीवन नेईं बतांगा अपने गी दोशी ते अपराधी समझदे होए, कि'यां के हुन उन्हां लेई कोई होर सजा नेईं ऐ जेह्ड़े मसीह यीशु च हन। मिगी ईश्वर कन्नै प्यार ऐ। में उत्थै नेईं आं जित्थै मिगी होना चाहिदा ऐ, पर ईश्वर दा धन्नवाद।" अस अपनियां बुराइयां दे बारे च मता सोचने आं ते उन्हां बदलावां दे बारे च घट्ट जेह्ड़े असां च होने हन। हाल ही च में इक कताब लिखी ऐ जिसदा नांऽ ऐ Eat the Cookie, Buy the Shoes। मिगी भरोसा ऐ कि एह्दा कोई मतलब निं जानदा होग। में एहो जेहा जानी-बुज्झी कीता ऐ। असल च एह् अपनी तरक्की दा उत्सव मनाने दे बारे च ऐ। असां गी हर बेल्लै अपनी हार लेई सजा निं देनी ऐ, बल्कि असां गी असल च वक्त कड्ढना चाहिदा ऐ एह् सोचने लेई कि असां किन्नी तरक्की कीती ऐ ते असां गी दोश तो मुक्ति पानी चाहिदी ऐ, कि'यां कि अस बने निं ऐ दोश लेई। जे तुस हर बेल्लै अपने बारे च बुरा मसूस करगे, तां तुस बिना डर दे ईश्वर दे अनुग्रह दे सिद्धांत कोल जाइयै ओह् मदद स्वीकार निं करगे जिदी तुसां गी लोड़ होंदी ऐ। तुस बिना डर दे ईश्वर गी अपने जीवन च म्हान कम्म करने गी निं गलांगे, कि'यां के जे तुस गिड़गिड़ाइयै प्रार्थना करगे, तां बी तुस मसूस करगे, "में इसदे काबिल निं आं।" पर प्रभु काबल हन जरूरत तो बधी के करन दे। उस तो ज्यादा करी सकने आं जिन्नी अस हिम्मत करने आं आशा करने दी, मंगने दी। तुआकी हिम्मती बनना चाहिदा ऐ ते निडर होए बगैर तुस हिम्मती निं होई सकदे। तुस निडर निं होई सकने जे तुसां च अपने बारे च भैड़े विचार भरे हन। इस्राएलियें दी इक गलत मानसिकता ही। ईश्वर असां गी सीस नेईं देई सकदे, कि'यां कि तुस ओह्दे काबिल नेईं ओ। तां तुआकी गलाना चाहिदा ऐ, "मिगी याद कराने लेई धन्नवाद कि में इस काबिल नेईं आं। मिगी याद दिलान लेई धन्नवाद।" कन्नै इस वक्त मेरे लेई ओह् सीसां हासल करना होर बी रोमांचक होंग। में तुआकी सच गलानी पेई आं, जे तुस अपना मता वक्त भैड़ा ते दोशी मसूस करदे होए गुजारदे ओ, तां तुआकी विश्वास दी इक लड़ाई लड़नी पौंग। मेरा मतलब ऐ, सारे जानदे हन, में घरै कल्ले होने पर मता करलांदी ही। मेरा मतलब ऐ, में बहुत जोरे नै चीखदी ही, "चुप कर, शैतान!" में तुगी पैह्लें ही दस्सी बैठी आं, में अपने जीवन दा नंद चुक्कांगी। तुं'दे गी एह् फैसला करना ऐ कि तुस हर कीमत उप्पर उसी हासल करोगे जेह्ड़ा दुआन लेई यीशु मरे ऐ। में अपने जीवन च प्रभु दियां सीसां बिना नेईं रौंह्गी। असां गी एहो जेहा बर्ताव करन तो सावधान रैह्ना चाहिदा ऐ। शायद एह् कोई सोचे कि असां गी एहो जेहा बर्ताव करन तो सावधान रैह्ना चाहिदा ऐ। असल च एह् असां दी गलतफैमी ऐ। ईश्वर गी एह् चंगा लगदा ऐ। ईश्वर गी एह् चंगा लगदा ऐ जिसलै तुस छड़ने गी त्यार निं होंदे। में निं जाननी तुस इत्थै ही जिसलै में दस्सेआ हा, पर कुछ दिन पैह्लें ईश्वर ने मिगी एह् दस्सेआ कि तेरी आत्मा च इक पिटबुल जेहा ऐ। तुगी पकड़ी के गलाना चाहिदा ऐ, "में छड़ने आह्ला नेईं आं।" आओ, उत्पत्ति 32 दी ओर चलिए, याकूब गी दिक्खने हां, तां तुस समझोगे कि केह् आखे करनी आं। तुसां गी याद होंग कि याकूब ने अपने भ्राऽ एसाव गी छल्ली के उस कोलों शीशां छिन्नी लैतियां, जिन्हां उप्पर पैह्ले जन्मे मुंडे दा हक हा। उस एहो जेहा कीता, झूठ बोली के ते धोखा देई के, ते अपने बुड्ढे प्यो गी छल्ली के ते एसाव दा ढोंग करी के उसी असली च धोखेबाजी ते ठगी कन्नै ओह् लब्भा जिस उप्पर एसाव दा हक हा। इस करी के उसने अपने जीवन दे बहुते साल बताए डरदेआं, नठदेआं ते छिपदेआं, भैड़ा मसूस करनेआं, हर बेल्ले इस चिंता च कि इक ना इक दिन उसदा एसाव कन्नै सामना होंग ते उसदा खेल खत्म होई जांग। आखिरकार ओह् इस सब तो थकी गेआ। मेरी गल्ल याद रक्खो, ईश्वर असां दे जीवन च कुछ बी नेईं बदली सकदे जदों तक अस थकी निं जंदे। जदों तक परेशानी कन्नै असां दी नक्क च दम निं होई जंदा, कुछ बी बदलने दी उम्मीद निं होंदी। तुसां गी पवित्र आत्मा दी शक्ति हासल करनी ऐ ते गलाना ऐ, "में अज्ज तो उन्हां गल्लां लेई दोशी मसूस निं करगा जिन्हां लेई में पश्चाताप कीता ऐ।" में कुछ दस्सां, मिगी दोश निं, गेरी परेशानी ऐ। में तदों तक चंगा मसूस निं करदी जिल्ले तक गलत मसूस ना करदी। एह् बिल्कुल सच्च ऐ। ईश्वर, मिगी याद ऐ, ओह् दिन किन्ने भैड़े हे। हमेशा इक अस्पष्ट जेही आवाज मिगी गलांदी, "तू एह् नेईं कीता, तू एह् नेईं कीता, तू जरूरी नेईं पढ़ेआ, तू जरूरी प्रार्थना नेईं कीती, तुगी याद नेईं ऐ तू अज्ज सवेरे केह् पढ़ेआ हा, तू डेव कन्नै चिड़चिड़ापन दस्सेआ हा।" सच्च आखनी आं, में हमेशा अपनी हर गलती दे लेई पश्चाताप करदी ही, पर कुसै ना कुसै कारण में विश्वास कन्नै मन्नने तो रेही जांदी ही। मेरा मतलब ऐ, में गलांदी ही, "मिगी पता ऐ, मिगी माफी लब्भी ऐ।" पर में अपनी भावनावां गी हावी होन दिंदी ही। तुसां गी एह् समझना होग कि तुं'दी भावनावां तुं'दे कन्नै झूठ बोलगी। ओह् तुं'दे गी तदों बी दोशी ठैहरांगियां जिसलै तुस ईश्वर दे सामनै पूरी तरह निर्दोश होंगे। तुस आखगे, "में किस तरह इन्हां तो पार होई सकना हां?" तुसां गी जोरे कन्नै शैतान नाल गल्ल करनी ऐ ते उसी गलाना ऐ, "जरूरी नेईं ऐ कि तू मिगी जेहो जेहा मसूस कराना। में जानना, मिगी माफी लब्भी ऐ।" इसदा अभ्यास करो। एह् म्हत्तवपूर्ण नेईं कि शैतान मिगी किहो जेहा मसूस कराना ऐ। में जानना, मिगी माफी लब्भी ऐ। एह् जरूरी नेईं कि तू मिगी एहो जेहा मसूस कराए। में जानना हां कि मिगी माफी लब्भी ऐ। इसदा अभ्यास करो। एह् म्हत्तवपूर्ण नेईं ऐ कि शैतान मिगी किहो जेहा मसूस कराना ऐ। में जानदा हां, मिगी माफी लब्भी ऐ। आमीन। ते याकूब उस मोड़ उप्पर आया जिसलै ओह् इस तरह जीने गी थक्की गेआ हा। ते ओह् इन्ना बेचैन होआ कि उन्नै अपना सारा किज छोड़ी दित्ता। उन्नै अपने परिवार गी नदी दे इक पास्सै छड्डेआ, कन्नै लिखेआ, ओह् दूए पास्सै गेआ, ईश्वर कन्नै मल्ल युद्ध करियै। ते केई बारी एह् मकाम बहुता शक्तिशाली हुंदा ऐ। एह् वचन उप्पर लाई दिन्ने आं। ते याकूब आपूं कल्ला रेही गेआ। तदों कोई पुरुष, इक म्हान पुरुष आई गे, पौ फटने तक उस कन्नै मल्ल युद्ध करदा रेहा। ईश्वर ते असां चों एह् किहो जेहा मल्ल युद्ध हुंदा ऐ? ओह् हुंदा ऐ जिसलै ओह् काबल हुंदे हन अपनी इच्छा पूरी करन दे, ते अस अपनियां इच्छावां त्यागने दी कोशिश बी निं करने पे हुंदे हन। में याकूब उप्पर प्रबल निं हुंदा। दूए शब्दां च, जिसलै प्रभु दे दूत ने दिक्खेआ कि याकूब कुसै कीमत उप्पर पिच्छे हटने आह्ला नेईं ऐ, जिसलै उस दिक्खेआ कि में याकूब उप्पर प्रबल नेईं हुंदा, तां उसदी लत्ते दी नस गी छड्डेआ ते याकूब दी लत्ते दी नस उस कन्नै मल्ल युद्ध करदेआं ही चढ़ी गेई। तदों उसदा नतीजा केह् होआ? मेरे ख्याल च एह् चंगा हा, कि'यां कि उसी एह् याद दिलाने च कुछ हा कि ओह् कुत्थै बाह्र आया हा ते उसदी कुत्थै लौटने दी संभावना ही, जे ओह् ईश्वर दी मर्जी दे नाल रौंह्दा। आओ, बाकी दे वचन दिक्खने आं। तदों उसने गलाया कि एह् वधिया ऐ। याकूब कन्नै मल्ल युद्ध करदे पे दूत ने गलाया, "मिगी जान देओ, मिगी जान देओ, कि'यां कि सवेर होई जंदी ऐ।" याकूब ने आखेआ, "जिल्ले तक तू मिगी आशीर्वाद ना देवें, तद तक मैं तिक्की जान निं दिंगा।" हे ईश्वर, एह् किन्ना वधिया ऐ कि मैं तिक्की जान नेईं दिंगा। नेईं, मैं तिक्की जान नेईं दिंगा। नेईं, मैं हार मन्नने आह्ला नेईं आं। जे कोई बी सीस पाई सकना, तां ओह् मैं पांग। तुं'दे गी रोंदेआं होए, डरदेआं होए, एह् निं गलाना कि मेरे ख्याल च एह् मेरे लेई निं ऐ। जे ईश्वर चाह्ने हन कि मिगी एह् लब्भे, ते ओह् इसी मिगी देई छड़गे। मन्नेआ, इस च थोह्ड़ी सच्चाई ऐ, पर असां गी एह् समझना ऐ कि ईश्वर लोकां कन्नै इक्को जेहा बर्ताव करदे हन। जे तुस उन्हां गी लोड़गे, कन्नै हिम्मत निं हारगे, तां मुक्करी जांगे, तुस उन्हां गी लोड़ी लैंगे। तुसां च पिटबुल जेही भावना होनी चाहिदी ऐ। ते मैं निं चाह्न्नी आं कि हर बंदा जिस कोल पिटबुल होए, ओह् मिगी लिखे ते आखे कि मैं उन्हां ने कुत्ते दी नस्ल दा अपमान करदी पेई आं। ईश्वर ने मिगी आखेआ ऐ। तुस जानदे ओ, पिटबुल जाने जांदे हन क्रूर ते बेकार बर्ताव लेई ते पकड़ी के ना छड्डने लेई। एह् सच्ची-मुच्ची चंगा होंग जिसलै तुस आत्मा च पिटबुल बनदे ओ ते जिन्ना मुमकिन होवे चंगे बनने ओ लोकां कन्नै अपने बर्ताव च। मैं पैह्लें इस तो उल्टी ही, मैं बाह्रों पिटबुल जेही ही ते आत्मा तो कायर ही। हुन मैं बिल्कुल बदली गेई आं। आमीन। सो, याकूब लड़नेआ होया गेआ, पर उसी सीसां मिलियां हन। पवित्र आत्मा असां दे जीवन च आने हन, असां गी सखाने, असां गी शिक्षित करने, असां दा मार्गदर्शन करने, नेतृत्व करने, असां गी असां दे पापां दे बारे च दस्सन ते असां गी धर्मे दा कायल करन लेई। अपने अगले ख्याल उप्पर जान तो पैह्लां मैं तुं'दे गी अग्गे करना चाह्न्नी आं कि तुं'दे गी दोशी, शर्मिंदगी दी भावना ना जीने तो पूरी तरह इनकार करना ऐ, कि'यां कि ईश्वर दी इच्छा निं ऐ। हुन असां चों सारे जिसलै कुछ गलत करने हन, पर प्रभु ने इक तरीका उपलब्ध कराया ऐ, मसीह यीशु दे ते उन्हां दे लहू गी शुद्ध करन दी शक्ति द्वारा, जिस कन्नै अस सारे साफ हुंदे हन उन्हां चीजां तो जेह्ड़ियां अस गलत करने हन, ते मुड़ी के पूरा बनने हां। मिगी ओह् प्यारा ऐ जेह्ड़ा बाइबल च लिखेआ ऐ कि पवित्र आत्मा बौह्ने हन यीशु पिता ने सज्जे पासे बेही के लगातार असां लेई विचौले बनने हन, कि'यां कि असां गी लगातार उं'दी लोड़ हुंदी ऐ। इसलेई ईश्वर तुसां गी जो बी करन की आखन, ओह् करो। तुसां गी जो बी करन की आखन या जो ना करन की आखन, ओह् तुं'दे फायदे लेई आखे करदे हन। तुसां गी इस बेल्लै चंगा ना मसूस हुंदा पेआ ऐ, पर जे तुस ईश्वर दे तरीके कन्नै कम्म करगे, तुं'दे गी जेह्ड़ी बी परेशानी होंग, ओह् आखर च सार्थक होंग। असां गी तुं'दे ने प्यार ऐ, अस तुं'दे गी स्हेई मानसिकता रक्खन लेई प्रोत्साहित करना चाह्न्ने आं। ईश्वर कन्नै सैह्मत होवो ताकि तुस उं'दा आनंद लेई सको। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।